महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् प्रचोदयात् प्रचोदयात्। ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्
प्रचोदयात् प्रचोदयात् ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् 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 ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् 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 ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् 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 ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् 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 ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् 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 ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् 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 ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् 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 ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् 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 ॐ महारुद्राय विद्महे रुद्ररूपाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् प्रचोदयात्